संप्रभा वक्रतुंड महाकाया सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। गणपति गणेश भगवान की। चलिए चलिए वो माई के भजन लड़का के वो जगह यदि माता के दरबार में कलश की हे माँ तू यदि चाह देबू तो सुखलो पेड़ में हरियरी आ जाए, यदि तहार नजर हट जाई तो हरियरो पेड़ सूख जाई। यो बात सही है। तू जगह के चाहू हीरो बा तहार नजर हट जाई तो हीरो आदमी जीरो हो जाई। यो बात सही है। लड़का के माई के दरबार में कहला या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। यही साल नवरात्र में हमारे गीत आयल ये गाना का नाम काहे नहीं डल्ला परान। एगो भक्त जाके वो जगत जननी माता से गुहार के लिए गले कि हे माँ एगो ऐसा कुहार हम तरह कुहार लौकत नहीं कुम्हार कुम्हार जौन माटी से गड़गड़ के एगो मूर्ति बनौले ऐसा मूर्ति बनौले देखला पर लगा था कि साक्षात माई है खाली में परान नहीं खंडन ले देखवा गई माई के दरबार में कि इतना घूम ले लू कुहार में जाके कहलस कैसे है बाबू कि धन भाग कोहारू बाबे तोहार हो कैसे ना रहो कि बाल तू बहुते महा कि गढ़े के गढ़ दिहला माटी के मूर्तिया काहे नहीं डलला पहाड़ा। बड़े भाई सिम बढ़ाओ कि गढ़े के गढ़ दिहला माटी के मूर्तिया काहे नहीं डलला पहाड़ा। लेकिन जगह माता के दरबार में धर्मेंद्र जेपी बाबा राजेश मुकेश भुजंग आई लगा गई माई के दरबार में कलर 2 1 2 3 तुहार हो भाग्य कोहरू भाग्य तुहार हो रति कोई दे लमाई के सिंगार हो रति कोई दे लमाई के सिंगार हो भाग्य कोहरू भाग्य तुहार हो रति कोई दे लमाई के सिंगार हो बाण तू बहुते महा बाण तू बहुते महा। बोली दुर्गा मैया की। लेकिन मजा नहीं क्या एगो भजन हो एगो भजन चाहे एगो गाना कितना देर के होला मुश्किल से 5 से 7 मिनट खूब से खूब आधा घंटा 3-3 मिनट के गाने बता कौन बोलता है
केहू होई ना हित मित एगो भजन में हम चाहें कि जितना लोग बा देखिए जाड़ा का मौसम बा संख्या जितने भी उतने बहुत बा ठंडा में इतना लोग आगे बहुत बा जितना लोग बा कितना लोग माई से प्यार करते हैं तुम्हारे भाई में जब माई से प्यार करते दोनों हाथ उधर भी हमारे चेयर पर बैठे चेयरमैनों आप लोग उठा लीजिए जमीन पर बैठे जमींदारों भूया खड़े भूया भोपालों कुर्सी पर बैठे सरकारी कर्मचारियों गलती से तीन हाथ उठाई सब लोग माई के भजन जब हो गए तब ताली हीरो सीधे उठा ली भाई लोग उठे दोनों हाथ और ताली मिला के कि गौर है के तो हलो माटी की सुरतिया काहे नहीं डाला पारा गौर है के तो हलो माटी की सुरतिया काहे नहीं डाला पारा दिन पर दिन लइका तो निकल देखिए मजा नहीं क्या होता मजा कब आवेला जब कलाकार खाती चाहे माई खाती हमने कभी माई के भजन गावत नहीं सब जगह जनी माई खाती मजा तब आवेला जब माई के भजन पर ताली बजे देखिए श्रद्धा से जे भी माई से जौन माहौल से मुंडा भाई ओकरा का माई दे दिली शेखर सुमन लॉकडाउन में सारा मंदिर बंद रहा मुकेश भाई लॉकडाउन में सब मंदिर बंद रहा लेकिन श्रद्धा से सब लोग घर ही पूजा कैलस माई ओकर के फल दे घरे घरे कोरोना माई आ गई श्रद्धा से सब लोग कोई लोग लड्डू में खेत फंसा दिला लड्डू के खेत में भी गई देखिए श्रद्धा ऐसा चीज है रसू भगत श्रद्धा से माई के बोलैले माई साक्षात कोरू को मक्के से आके थावे में होकर के दर्शन दे दी तब से थावे धाम हो गई श्रद्धा ऐसा चीज है सही बात नरमुंडा भाई कि जे जौन मांगेला मिल जाला अभी नवरात्र भर सारा पंडाल में बाके मुंह पर मास्क बांध रहा बाप रे बाप जाना तरह का है ये नवरात्र भर मांस मदिरा ना खाई खाली फल फूल भगवा खाई मंदिर में लाऊ ना लगे 5 आदमी से बेसी जाओ लेकिन श्रद्धा से सब लोग घर ही बैठ के जय जमैलस जय रोपैलस घर ही पूजा कैलस कलसा धैलस श्रद्धा में गुण बा श्रद्धा से जे जौन मांगेला तौन मिल जाला धर्मेंद्र बढ़ा लो चढ़ा लो श्रद्धा से जे जौन मांगेला राजेश ओकरा मिल जाला श्रद्धा से माई के पूजा करम सब फल मिल जाई श्रद्धा से वो लोग ताली बजान सब मिल जाई सब लोग जानते हैं कि बिहार में दारू बंद बा नरमुंडा भाई हाँ सही बात बा बिहार में दारू बंद बा लेकिन श्रद्धा से खोजम को हो मिल सिकंदर भैया तनी श्रद्धा से सुनाई तो जन बंद बा बिहारवा में हम चाहें कि एक बार तने दिल से श्रद्धा से दोनों सब लोग उठाए सब लोग जे माई से प्यार करा देंगे आज भारी मेरे से मेंबर भाई लोग उठा लोगे मोबाइल पे तो होते रही रिकॉर्डिंग भाई दुल्हा ताली बजा के कि कौन है के तो की हवा माटी उड़तिया काहे नहीं डाला पारा कौन है के तो की हवा माटी उड़तिया काहे नहीं डाला पारा दारू के फूल फॉर्म का उहे जे पी के सूख जाए ना 10 दम आ रस से रोम रोम तम दलवा पी के देखम सारा रोम टमाटम तने के पिया ना दी लाहौल बिला कुवत उस समय नहीं
लड़का गई भाई के दरबार में बरस के माई कि कुहार सब कुछ माटी के बना देना कि माटी से कोई अरे माई के सोना हो सिंगारावा हो कि माटी के बाघा से लागे दादा बानो हो मैया हो माटी के बाघा से लागे अरे